एगो सर्विस सेंटर परमानेंट एगो पर्सनल रख दी जवन बढ़िया से खियावे पियावे का खियावे। अरे जन बतिया को तन बतिया अंदर माई हमर कह के लेके भाग गई हमन के कुछ नहीं जाना होता। हां सुन लेनी ना। हां हार्ट अटैक किसी भी करी। हेलो हेलो। हाँ बोले। का रे फोनवा ना उठावत रही? ई जी नौकरी करे ना रवा इतना बड़ा इंजीनियर हनी रो बोले के सहूर ना भइल जी। तो का करी? मेरा के बोलल जाला तो का करी? हैरान होई तो का बोली? जी बोली। अरे कहल जाला आहो ना कहल जाला। हां जी बोली तो के बोले के लागल के लूरे ना भइल एकदम से कई करो तो लेखा देहातिया में जा बोले लिसन अरे अरे मर्दा बोलस उहे रोरा बुद्धि रह गेल इतना बड़ इंजीनियर नौकरी करके आरो ओरा बोले के ढंग ना भइल। लूर का होई भेंटे ना हमनी के भइल अब शादी भइल एक दो दिन रह के आगे नी करी पो तो कहां ले साला को हमार शौक के हम मरत तनी हिंदी में पूछे के जानू ए डार्लिंग कैसी हो मेरी जान एगो तो हमार शौक ई बोल का रे कैसन बाड़े खाना खइले बुझल का हमर लइका हन के माई हइन कर। अच्छा छोड़ औरी कुल कहू का हाल बा? हाल ठीक बाटे। हमरा के न हमरा भी लिपस्टिक नहीं खे बिंदी नहीं खे काजल नहीं खे पाउडर नहीं खे पायल नहीं खे चूड़ी नहीं खे ठीक है। हत ना चीज खत्म हो गेले आ कुल गावे पे आई रे का भइले कुल सब खत्म हो गई कुछ नहीं खे हमरा भी सब चाहिए हमरा मैल ओरा गइल। हां पर बस कुछ नहीं खे सब खत्म हो गेल बा। तो करे ओकरा के कहले बानी अकड़ुआ के कि कुल मैल जवन जवन घटी तो आके हां तो कल आई रहन तो डलमोट एक पैकेट बिस्कुट और एथी कुरकुरा सब रख के गइलन आ करे ओकरा को कहनी कुल छोड़ा वड़ा कुल किसमिस उसमिस हे दी है तो मांग ले ब्रोरा बताई अब और सब ठीक बा ना? और सब ओके बा कुल काम होताटे छुट्टी में बानी आराम करतनी। अच्छा ठीक बा तब रख तनी। अरे अरे रखू मत अभी दे तनी ढेर दिन का बात होताटे एक दिन दे का दीजिए। हां ऊ चप चप। अरे ये करने तनी उन्हें चलता आई बैठी दिन भर बतियावत रहेलु ना। अब का करम जी ऐसन मरद बाड़न कि बताई छोड़ के चल गइल बाड़न और आवेलन होई ना खाली फोनवा पे बतियावत रहेलन त का करी अब त बतियाही के पड़ी ना। अपने बस में रखले ठीक नु आ तनी जाना कालवा पे बर्तन वसे पड़ल बेटे काहे ना धुरे तड़ुआ बतावा दोपहर हो गइल बेटे हई अभी लो से सुखा ताटे कल पे बर्तन। अरे बड़ी कपार में दर्द बाजी का जने कहे हमरा तो ताकी के मन नहीं करे थोड़ा जाई तनी आराम करे। अच्छा मैं जाई ना तो आराम करी बड़ी माथा दर्द करता उ नाम के इंजीनियर बड़न काम के कुछ नहीं कर कोई ना 10 बार के ठीक बा तनी आराम क के आमाज दियो ठीक ना। हां बर्तन मस्त बतावा न सुबेरे कहनी ऐसे ही खाना बनावे के ओकरा के तो कहतिया कि हमर पेट में दर्द बाटे अब फिर आके जब बतियावती है तो कहनी कि जा तनी बर्तन माज द तो कहतिया कपार में दर्द खतटे साझी के अगर बर्तन ना माजी नु एकर कपार अब मैं पीरा दर्द में हम खत्म कर दे तनी बढ़िया ले नइखी बोलत त बुझात त कि कपारे पे चढ़ जाई तब ऐसे रहली सन गांव के मेरा रो। हां बताओ यहाँ तो नहीं कल पे बर्तन रखल बा लागत है ऊपर में करे माने मर्द इंजीनियर बता का रहे ना दिहन का आदमी के घर में। हां जब बर्तन हो तो मन कर दे मैं बल्टी तो उठा के तू करा मैं धदी लागत है कि बर्तन धरे वाला नहीं खे देखा तो कबाड़ी में बर्तन रखले बिया हो। हां ई सबतिया हमरा के डाल के फेकले बिया लागत है कि एकदम बुझाता कि इंजीनियर अगर उनके ऊपर में सरकारी नौकरी करता हमनी के लागत कहीं उड़ार के अलवे हमनी के मर्दा नहीं खटत। हां बाप रे बापा रोज रोज काहे न कौन बेटा लेके आवत काहे न कौन चीज कुरकुरा चॉकलेट कौन चीज मिठाई। हां एकर ला शरम लागत कि मर्द हमर बाहर बता हम कैसे हमरा रहे के चाहिए हमनियो के इज्जत दिए के पाह लगौले बिया ए भगवान जी एकदम एकर इज्जत के लाजे डर रखे ना कि हम का करत नहीं घर में आदमी बा देखी बोली कि ना बोली हम का करी जब ओकर मर्द नहीं के कुछ बोलत नहीं के कुछ कहत तब जाके मुंह मारो। ए दीदी जी का जरूरी बेटे बोला बिना इतना काम घर के कदी करे नी मत ठीक ना जब ओकर मर्दे नहीं बोला त का करम ओकर टेंशन कौन काम करती है कल तो बर्तन रखल बटे यही तरी कौन काम करती है हमू नहीं की देखत। अच्छा छोड़ी सब पहले जाके पहले रो खाना खाई चली खाना खाई उनका बाप के सने साई तब खाना खाइब हम काहे घबराइल बड़ी। अरे जितना बोला था नी ना उतना बाबूआ जी के बोले रहती तो इतना ई दिन देखे के ना पड़ी समझ ली ओकर का दोस्त बा वो अपन 2 रुपया कमाना इनकर मुंह देखो बैठ के। हां सही कहत तू बहुत पॉलिसी मारा तड़ू सब हम तू कम नहीं खू जा मारा पॉलिसी हम सब में टूट लड़ावा कर से ओ करे के नहीं बोलत हमरे के बोली
नहीं नहीं तो हाँ। ये ने कहा जे बहुत निमन भाई बाबू जा हम पागल हनी आइल बनी पागल खाना लगी बकर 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 भर दिन करत रही और ये पागल खाना ले रो आइल बानी कोनो कोहे में दाल ले खबर फिर बुझाई नहीं ना बुझल ना तने ओकरे भाता चला दिमाग मत खराब करा जाए पड़ी हां हां हम ये कमजोर पड़ जाते नीनू जिया त हमरे के तबला लेखा बजा के चल जाता टे एगो काम तो उ करत नहीं के दिन भर कार जे आदमी करत टे ओकरो के चैन से दुगो बात नहीं सुन पावत टे ना दुगो रोटी खा पावत टे दिन रात हई कमाना भई त हौ कमाना भई त बाहर कमाना भई त धनवा ना भई त हई भई हमरा से ये अपना सही है त हमहु ना कह हमहु छोड़ देतनी ऐसा हे भगवान जी ई कुल हमरा का होता टे बुझाता ना कि देवर जी से हमरा प्यार हो गइल बाटे उतना हमर वो भी ख्याले रखतानी न कि का कहीं बताई आवतनी तो कुरकुरा ह त बिस्कुट हटे बेचारे एक गोड़ पर खड़ा रहेलन अब सोचई हमर पति रहतन त हमर कितना ख्याल रखत कुछ हो गइल अब इनकरा बिना हमर रहिए नहीं के जात बताओ नहीं बरे एको हाली ना आइल हनी जवा अब देखत नहीं कि तबा त कि मर जाए ठीक है गाना गाओ भौजी अरे भौजी ऐसा क्या करता लू खड़ा बालू अब भैया तो छूट दे वाला भैया बैठो तो आरा खातिर देखा स्पेशल कुरकुरा ले आई ए जी एगो बात कही का और बहुत ही याद आवत रहे हमर अरे तो आगो नहीं ना अब ना यही टेंशन मतलब बैठे जा सुनो ना एगो गाना गाई तारा पर अरे गावा हो तो आरा गावा तो नहीं हाय कुल गाना जन गाओ तरह सना कौन नींद आवे ना अखिया में तू तो बसल बड़ा छतिया में अरे जिया करे जा बड़ा बढ़िया गावा सुनी तलू ना, एक बात कही का बोलो ए जी वो रोड से हमरा प्यार हो गई बाटे ओए कुरकुरा के छोना कितना कुरकुरा खिएबा हमरे खिया गए तो तू बुझाते कि हमरे के अपने बस में कर लियाला तू कुछ डाल के निकल गए थे में से अरे ना हो तुम्हारा खातिर अच्छा पैकिंग बता कहां से डाल के ले आई हाय धर अब एगो तोसे बात कहत नहीं का बोलो तू हमसे बियाह कर ला और तारा संगे हम चलल चाहत नहीं अब बियाह कॉलेज तो तारा घरवा की वाली से दुगो तो तू की होर के बारे में सोचा हम जब तारा बारे में तू हमारा बारे में सोचा ना ना, तू ना। दुनिया के बारे में काहे सोचा हां ठीक है ठीक अरे खिसिया मत अरे खिसिया मत अब देखो हम कई दिन एगो इंजीनियर के मेहरारू हनी इंजीनियर के कोनो अच्छा, ठीक है, अरे गोर के मेहरारू ना हनी हम ठीक बनाओ चलो तब भाग चले के बल्कि बियाह कके हम वही सोचा था तो शुभ काम में डेली बियाह का क के ना हां उन्हीं बियाह करी अच्छा हो चलो तब शुभ काम में डेली तू ऐसी हमर ख्याल रखबो ना और ये तोहरा के तो जान से भी ज्यादा ख्याल रखब हमर पति इंजीनियर हटे आ सबके लात मार के चलत है काहे कि प्यार के आगे मजबूर बानी हम ठीक बना टेंशन रहता भले हमरा अच्छा नहीं तार ख्याल रखब जन्म जन्म साथ नहीं अरे जन्म जन्म पगली आई लव यू अरे आई लव यू टू लागे रे तू बहुत प्यार में हल्ला मत करते कि आई लव यू टू के निकाल दे सुनो हां चलो निकल आई जैसे धीरे धीरे हम कपड़ा ना ले हमारे अकाउंट में ढेर पैसा बा ठीक बा ना उन्हीं नए नए कपड़ा निकल जाए सुतल हुई सब उन्हीं नए नए कपड़ा किन के झमका दी और मौज मस्ती कर जी पूरा ठीक बा एकदम रोमांटिक वाला सीन भइयो अरे हां ये भगवान पूरा घर छान मारली अरे छटकी ऊ कहां बे रे बदल हम सागर दुआर घर सागर खोल देने केनियो छल तो पर खेलो केने गइल बिया अब देखे नहीं दीदी जी दलानी वाला सब कोई नहीं के लोकल तो कहां चल गइल हमके कुछ नहीं के पूछत कहां गइल बेटे ये भगवान मोई इज्जत तही से कही ना हे भगवान अपन मेहरानवा लेते जा संगा में तो ऊ छोड़ के जलन घरा में हमके कुफुट डाले खातिर दू हां हां भैया जी काहे न लेके जानी रहो के बताइए हमरा के कुछ नहीं के पता हमरा के जना अच्छा रंग लगाए हे भगवान मोई इज्जत के सत्यानाश कर देलो लगाए बाबा इज्जत के बात नहीं करे जानते रे बहुत का हम कोई एकदम मतलब मौत ना कि का अरे हो कुकुरा खेत रोगर से भागना न गइल आ हे दिन रात आवत ना घरे करे कुकुरा जी का हर बोलला यही से रोज रोज आवत रहते घर में रोज देखो तो अपने हाथ में ले हम का जवाब दे हम हां तो बाबू जी नु लत लगैले रही है कि ले जाके अपन मेहरारू के परमानेंट एगो सर्वे कौन जगह सर्विस सेंटर रखले रही है जब आवे तब एगो लेके आवे जब आवे तो आप कुरकुरा बिस्कुट लेके आवे हाईली फला के कहीं करले ली कहीं कौन गुल खेला के गइल बिया कहीं नंबर डायल करो कर लगा तू भी रे दादा हमार तो हेडक से बुझाता न कब जीएम ना आज हेलो पसीना पे पसीना छूटता अरे खुश रही का है का हाल चल पूछता नीनू हाल चल बहुते बेकार बा इज्जत उड़ गइल लेके फरार हो गइल तार फिरंगी सुतुरमुर्ग समझत रहनी है नु उ तो ऐसन बाज लेखा उड़ल बिया नु कि पत्तो नहीं के चलत पत्तो नहीं एक खातिर छोड़ के दूर रह और चल गई और एगो सर्विस सेंटर परमानेंट
दी जवन बढ़िया से खियावे पियावे का और का खिया पिया अरे जन बतिया को तन बतिया अंदर माई हमर कह के लेके भाग गई हमर के कुछ नहीं जाना होता। हां सुन लेनी ना। हां हार्ट अटैक जन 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 अभी हार्ट अटैक मत लियाई अभी रवा के जिए के बटे देखे के बटे आंखी से राउ सौतन कौन कौन लेके चल गइल। हां पिछवाड़ा पे लत मार के भाग गइल बोले ले रे दवाई त हमरो के रांची पीदा करी ली रहुए तो बताई बढ़िया से बिना रांची वाला बात। हां ते हम कुछ नहीं जानत आके अपना मेहरानू के खोजस चाहे मत खोजस हमारा कोनो टेंशन नहीं है हम का करी रे हम ही का लेके भागल बनी